बंधु माने खूब शीघ्र पुराणा वर्ष 2024 समाप्त होगापाई जाउछि एवं नुआ वर्ष 2025 शुभारंभ होगाकू जाउछि। तो बंधु माने आपण माने जदि चाहुछंती जे एही वर्ष आपणकू जेउ सबु समस्यार सामना करबाकू पड़िछि, जेउ सबु असुविधारे आपण पड़िछंती, अर्थजनित समस्या रे आपण जेउ हैरान हेउछंती ताहा आपणकू नुआ वर्ष रे हेबाकू न पड़ू। नुआ वर्ष रे आपणकर जीवन शुभमय मंगलमय हेउ एवं आपणकू धनजनित समस्यार सामना करबाकू न पड़ू। तेबे बंधु माने नुआ वर्षर प्रथम दिन अर्थात जनवरी 1 2025 दिन आपण निश्चित भावरे धनियार एही गुप्त उपायटी पालन करि दियंतु। देखिबे निश्चित भावरे वर्ष सारा आपणक उपरे मां लक्ष्मीकर कृपा बनी रहिबो। केवल करि दियंतु एही एक मुठी धनियार महा उपाय। जीवन रे चलिथिबा समस्त कष्ट समस्त समस्यारु आपणकू तुरंत ही मिलि जिवो मुक्ति। आपणकू मां लक्ष्मीकर आशीर्वाद प्राप्ति हेबो। आपणक जीवन रे धनर वर्षा हेबो। एहा सहित आपण मध्य बनी जिवे कोटिपति। आपणकर समस्त मनोस्कामना पूर्ण होई जिवो। बंधु माने खूब शीघ्र नुआ वर्ष 2025 आरंभ हेबाकू जाउछि एवं एही दिन जदि आपण केवल 2 रु 4 मिनिट समय बाहर करी एक मुठी धनियार सेही प्राचीन कालर महा उपाय को करिनियंती, जेउ विषय तंत्र शास्त्र रे उल्लेख रहिछि, तो एही उपायटी को करिबा परे साक्षात मां लक्ष्मीकर सेही आशीर्वाद एवं वरदान प्राप्ति हेबो, जहा द्वारा आपणकर जन्म जन्मांतरर दारिद्र्यता कष्ट समस्या सब किछि दूर होई जिवो। तो आजिर एही भिडियो रे धनियार जे उपाय मु आपणको कहिबाकू जाउछि, एहा आपणको पई एक चमत्कारी उपाय अटे, जहार शुभ फल आपणको निश्चित भावरे प्राप्ति हेबो। सेथिपाई आपण माने निजर फायदा पाई ही भिडियोटी को स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु। तेबे भिडियोटी रे आगो को बढ़िबा पूर्वरु आपण माने भिडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। बंधु माने समस्त वेद शास्त्र रे मध्य उल्लेख रहिछि जे कोनोसी शुभ दिनर आरंभ रे मां लक्ष्मी अत्यंत प्रसन्न मुद्रा रे रहिथांती। एही दिन मां लक्ष्मी स्वयं धरित्री रे निवास करिथांती एवं निजर भक्त मानको आशीर्वाद प्रदान करिथांती एवं एही दिन मां लक्ष्मीकर सबुठारु अत्यंत प्रिय जिनिस धनियार उपाय जदि कोनोसी भी व्यक्ति करिथाए तो सेही व्यक्ति को मां लक्ष्मी स्वयं आशीर्वाद प्रदान करिथांती। तो नुआ वर्ष दिन आपण धनिया किणिकी निश्चय आणंतु एवं धनियार उपाय मध्य पालन करंतु। बंधु माने धनियार सीधा सड़क संबंध मां लक्ष्मीक सहित रहिथाए। शास्त्र रे उल्लेख रहिछि जे धनियारे मां लक्ष्मीकर दिव्य शक्ति गुड़िकर निवास रहिछि। तो तंत्र शास्त्र अनुसार नुआ वर्षर प्रथम दिन रे जदि आपण एही धनियार उपायटी को सठिक मुहूर्त रे सठिक समय रे एवं सठिक विधि विधान पूर्वक करि नेउछंती, तो निश्चित भावरे एही उपाय को करिबा परे तुरंत ही आपणको लाभ प्राप्ति हेबो, जहा फल रे आपण निज जीवन रे चमत्कारी परिवर्तन मध्य देखिबाको पाइबे। आपण जेउ कार्य भी आरंभ करिवे सेही कार्य रे निश्चित भावरे आपणको सफलता प्राप्ति हेबो। आपणको जीवन रे धनर वर्षा हेबो एवं मां लक्ष्मीकर असीम कृपा मध्य आपणको प्राप्ति हेबो। तेबे एबे आसंतु जानि नेबा नुआ वर्षर प्रथम दिन रे करा जाउथिबा धनियार किछि चमत्कारी उपाय विषय रे। तो सबुठारु प्रथम उपायटी हेउछि जदि आपणकर अजथा खर्च बहुत अधिक हेउथाय तो सेही अजथा खर्च को कम करिबा पाए एहा हेउछि आपणकर धन संचय हेबार महा उपाय। तो बंधु माने जदि आपण जेते रोजगार कले मध्य आपण धन संचय करि पारु नाहंती, ताहा कोनोसी ना कोनोसी बाटरे खर्च होई जाउछि। आपण जेते रोजगार कले मध्य आपणको पुणी थरे ऋण करज करिबाकू पडुछि एवं आपणको उपरे ऋण करजर भार मध्य बढ़ी जाउछि। से सब को सुझिबा पई आपण समर्थ होई पारु नाहंती, किंबा जदि आपणको जीवन रे धन आसीबार मार्ग गुडिक बंद होई जायछि, तेबे एही धनियार उपाय को आपण नुआ वर्षर प्रथम दिन रे सठिक समय रे सठिक मुहूर्त रे करिनियंतु। आपणकर समस्त समस्या दूर होई जिवो एवं आपणको मां लक्ष्मीकर विशेष कृपा मध्य प्राप्ति हेबो। तेबे आपणको एही उपायटी नुआ वर्ष दिन राति 8टा परे करिवार अछि। राति 8टा परे आपण एक मुठी धनिया नै जांतु। तेबे मने रखिबे जेतेबेले आपण एही कार्य करूछंती आपण संपूर्ण भावरे शुद्ध रहिबा उचित। आपण भलो भावरे धोई होई
କୌଣସି ଏକ ଶୁଦ୍ଧ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରିକି ଏହି ଉପାୟଟି କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ପାରିବେ ତ ହଳଦିଆ ରଙ୍ଗ କିମ୍ବା ଲାଲ ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିବେ, କାରଣ ହଳଦିଆ କିମ୍ବା ଲାଲ ରଙ୍ଗ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ତ ଏହି ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରି ଆପଣ ଉପାୟଟିକୁ ପାଳନ କରିବେ ଏବଂ ମନେ ରଖିବେ ଯେଉଁଦିନ ଆପଣ ଏହି ଉପାୟଟି ପାଳନ କରୁଛନ୍ତି ସେଦିନ କୌଣସି ତାମସିକ ଭୋଜନ ଆପଣ କରିବେ ନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ନୂଆ ବର୍ଷର ପ୍ରଥମ ଦିନରେ ଆପଣ କୌଣସି ତାମସିକ ଭୋଜନ କରିବେ ନାହିଁ ଏବଂ ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ବ୍ରତର ପାଳନ କରିବେ ଏବଂ ଏହି ଉପାୟଟିକୁ ପାଳନ କରିବେ। ତେବେ ଆପଣ ଏକ ମୁଠି ଧଣିଆ ନେଇ ନିଜର ପୂଜା ଘରକୁ ଯାଆନ୍ତୁ। ସେଠାରେ ଆପଣ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଯେଉଁ ଫଟୋ ଚିତ୍ର କିମ୍ବା ମୂର୍ତ୍ତି ରଖିଛନ୍ତି ସେହି ସାମ୍ନାରେ ବସିଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ମାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଏକ ଘିଅର ଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରନ୍ତୁ। ତାପରେ ମାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଆପଣ ଏକ ଲାଲ ରଙ୍ଗର କପଡ଼ା ବିଛାଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଯେଉଁ ଏକ ମୁଠି ଧଣିଆ ଆପଣ ନେଇଥିଲେ ସେହି ଧଣିଆକୁ ସେହି କପଡ଼ା ଉପରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ତାକୁ ଏକ ପୁଟୁଳି ବନେଇ ନେଇ ନିଜ ହାତରେ ଧରନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ ହାତରେ ଧରି ଆପଣ ନମସ୍କାର କରିବା ମୁଦ୍ରାରେ ବସନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ରକୁ 11 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର ହେଉଛି ଓମ୍ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ନମଃ। ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ସେହି ପୁଡ଼ିଆଟିକୁ ଆପଣ ନିଜର ହାତରେ ଧରି 11 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ସେହି ପୁଟୁଳିଟି ଆପଣଙ୍କର ଅଭିମନ୍ତ୍ରିତ ହୋଇଯାଇଥାଏ। ତାହା ସେଥିରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସବୁ ଆଶୀର୍ବାଦ ମଧ୍ୟ ରହିଯାଇଥାଏ। ତାପରେ ସେହି ପୁଟୁଳିଟିକୁ ଆପଣ ରାତି ସାରା ମାଙ୍କ ପାଦ ତଳେ ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ତା ପରଦିନ ଆପଣ ପୁଟୁଳିଟିକୁ ନେଇ ନିଜର ଧନ ରଖୁଥିବା ସ୍ଥାନରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ନିଜର ଆଲମାରିରେ ରଖୁଛନ୍ତି, ଯେଉଁଠାରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଟଙ୍କା ସୁନା ରଖୁଛନ୍ତି, ତ ସେହି ଜାଗାର ଦକ୍ଷିଣ ସ୍ଥାନକୁ ଆପଣ ଏହି ପୁଟୁଳିଟିକୁ ରଖିଦେବେ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଏହା ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ଧନ ଟାଣିବାର ଚୁମ୍ବକ ଭଳି କାର୍ଯ୍ୟ କରିଥାଏ। ଏହା ଆପଣଙ୍କ ଗୃହକୁ ଧନକୁ ଆକର୍ଷଣ କରିଥାଏ ଏବଂ ଏହା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ମଧ୍ୟ ନିବାସ ହୋଇଥାଏ। ଏହାପରେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଧନଜନିତ ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇଯିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଋଣ କରଜର ଭାର ବଢ଼ିଯାଇଛି ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଧୀରେ ଧୀରେ ଆପଣ ତାକୁ ଶୁଝିବାକୁ ସମର୍ଥ ହୋଇପାରିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଅଯଥା ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଥିଲା ଅଯଥା ଖର୍ଚ୍ଚ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଧୀରେ ଧୀରେ କମ୍ ହୋଇଯିବ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର ରୋଜଗାରରେ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ଆସିବ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ରୋଜଗାରର ନୂଆ ନୂଆ ବାଟ ଖୋଲିଯିବ ଏବଂ ଆପଣ ଯଦି ବିଜନେସ୍ କରୁଛନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କର ବିଜନେସ୍ରେ ମଧ୍ୟ ଗ୍ରୋଥ୍ ହେବ। ଦ୍ୱିତୀୟ ଉପାୟଟି ହେଉଛି ଶୁକ୍ର ଗ୍ରହଙ୍କୁ ମଜବୁତ ବନାଇବାର ମହା ଉପାୟ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣମାନେ ଜାଣି ରଖିବା ଉଚିତ ଯେ ଶୁକ୍ର ହେଉଛନ୍ତି ଧନ ଧାନ୍ୟର କାରକ ଗ୍ରହ ଏବଂ ଶୁକ୍ର ଗ୍ରହଙ୍କର ନିୟନ୍ତ୍ରଣ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ହାତରେ ରହିଥାଏ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର କୁଣ୍ଡଳୀରେ ଶୁକ୍ର ଉଚ୍ଚ ସ୍ଥିତିରେ ଥାନ୍ତି, ଭଲ ସ୍ଥିତିରେ ଥାନ୍ତି, ସେହି ବ୍ୟକ୍ତି ଜୀବନରେ ଏକ ଧନୀ ବ୍ୟକ୍ତି ଭାବରେ ପରିଗଣିତ ହୋଇଥାନ୍ତି, ସମାଜରେ ସର୍ବଦା ପ୍ରଶଂସନୀୟ ହୋଇଥାନ୍ତି ଏବଂ ଧନଜନିତ ପ୍ରତ୍ୟେକ ମାମଲାରେ ତାଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିଥାଏ। ଏବଂ ସେହିପରି ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର କୁଣ୍ଡଳୀରେ ଶୁକ୍ର ଗ୍ରହ ଦୁର୍ବଳ ସ୍ଥିତିରେ ଥାନ୍ତି, ଖରାପ ସ୍ଥିତିରେ ଥାନ୍ତି, ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଜୀବନରେ ସର୍ବଦା ଧନଜନିତ ସମସ୍ୟା ଲାଗି ରହିଥାଏ। ଯେତେ ରୋଜଗାର କଲେ ମଧ୍ୟ ତାହା ତାଙ୍କୁ ନିଅଣ୍ଟ ପଡ଼ିଥାଏ ଏବଂ ସର୍ବଦା ସେ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ବିଫଳ ମଧ୍ୟ ହୋଇଥାନ୍ତି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣମାନେ ଯଦି ଚାହୁଁଥାନ୍ତି ଯେ ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀରେ ଶୁକ୍ର ମଜବୁତ ସ୍ଥିତିରେ ରୁହନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତି ହେଉ, ତେବେ ଏହି ଉପାୟଟିକୁ ଆପଣଙ୍କୁ ନୂଆ ବର୍ଷର ପ୍ରଥମ ଦିନରେ କରିବାର ଅଛି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣ ନୂଆ ବର୍ଷ ଦିନ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉଠି ନିଜର ନିତ୍ୟକର୍ମ ସାରି ଆପଣ ସ୍ନାନ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରିନିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ଏକ ଶୁଦ୍ଧ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରନ୍ତୁ, ତାହା ହଳଦିଆ ରଙ୍ଗର ହେଉ କିମ୍ବା ଲାଲ ରଙ୍ଗର ହେଉ। ତାପରେ ଆପଣ ଗୋଟିଏ ଲାଲ ରଙ୍ଗର କପଡ଼ା ନେଇ ସେଥିରେ ଏକ ମୁଠି ଧଣିଆ ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ ସାଥିରେ ଗୋଟିଏ ଶୁଦ୍ଧ ଘିଅର ଦୀପ ନିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ଘର ନିକଟରେ ଥିବା କୌଣସି ଲକ୍ଷ୍ମୀ ମନ୍ଦିରକୁ ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ। ତାପରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଆପଣ ନେଇଥିବା ଘିଅର ଦୀପଟିକୁ ଜଳାଇ ଦିଅନ୍ତୁ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ମନେ ରଖିବେ, ଆପଣ ଯେଉଁ ଦୀପ ନେଉଛନ୍ତି ତା ସହିତ ଦିଆସିଲି ମଧ୍ୟ ନିଜ ସାଥିରେ ନେଇକି ଯିବେ। କାରଣ ଆପଣ ଯଦି ଦିଆସିଲି ନିଜ ସାଥିରେ ନେଇକି ଯାଉନାହାନ୍ତି ତ ମନ୍ଦିରରେ ଯଦି ଅନ୍ୟ କୌଣସି ଦୀପ ଆପଣ ଜଳୁଥିବାର ଦେଖନ୍ତି ଏବଂ ସେଥିରୁ ହିଁ ନିଜର ଦୀପକୁ ଜଳାଇ ଦିଅନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ନାହିଁ। କେବଳ ଏହି ଦିନ ହିଁ ନୁହେଁ, ଆପଣ କୌଣସି ବି ଦିନ ଅନ୍ୟ କୌଣସି ଦୀପରୁ ଦୀପ ଜଳାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଆପଣ ସର୍ବଦା ନିଜ ଦୀପକୁ ଗୋଟିଏ ଦିଆସିଲି କାଠିରେ ଜଳାଇବା ଉଚିତ ଏବଂ ଗୋଟିଏ ଦୀପ ଜଳାଇ ସାରିଲା ପରେ ଆଉ ଗୋଟିଏ ଦୀପକୁ ଆପଣ ହାତ ଧୋଇକି ଜଳାଇବା ଉଚିତ। ଯଦି ଆପଣ ଅନ୍ୟ କାହାର ଦୀପରୁ ନିଜ ଦୀପକୁ ଜଳାନ୍ତି ତ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ପୁଣ୍ୟ ଫଳ ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ତ ଯଦି ଆପଣ ନିଜର ପୁଣ୍ୟ ଫଳ, ନିଜର ଶୁଭ ଫଳ
प्राप्ति करबा पई चाहुछंती तो आपण दीप नेला बेले निज सहित दियासिली नेकी जिबे एवं सेही दियासिली काठी रे ही दीप को जलाइबे। तो आपण जो दीप नैथिबे सेही दीप को माँ लक्ष्मी को सम्मुखरे जलाइबे एवं माँ लक्ष्मी ठारो आशीर्वाद प्रार्थना करिबे। माँ लक्ष्मी को निकटरे निजर समस्या को जणाइबे। माँ लक्ष्मी कोनोसी मंत्र जप करिबे। तापरे आपण जो पुड़ियाटी नैथिबे सेही पुड़िया को आपण माँ लक्ष्मी डाहाण चरण रे छुआई देबे। माँ लक्ष्मी को आपण प्रार्थना करिबे जे हे माँ लक्ष्मी आपण मते आपणकर आशीर्वाद प्रदान करंतु। आपणकर आशीर्वाद रे मोर घर धन धान्य रे भरी जाऊ। मोर गृह रे केबे भी धन धान्यर कमी न होयु, अशांति न होयु। आपण मो सहित मोर गृह रे विराजमान करंतु एवं मोर गृह रे स्थायी वास करंतु। माँ को एपरि प्रार्थना करे आपण सेही पुटुलिटी को निज साथी रे नै आसीबे। तापरे एहाकु नै आपण निजर धन रखुतिबा स्थान रे रखिदेबे। आपण चाहिले एहाकु निज ठाकुर घरे मध्य रखि पारिबे। एपरे करिबा द्वारा धनियाटी अभिमंत्रित होई जाई थाए एवं वर्ष सारा एहा आपणंकु केबे भी आपणंक जीवन रे धनर अभाव हेबाको देई न थाए। एहा व्यतीत आपण जदि एही उपायटी को करि नेउछंती तो आपणंक कुंडली रे शुक्र ग्रह मध्य मजबूत होई थांती एवं आपणंकु शुभ फल प्रदान करि थांती, जहा फल आपणक जीवन रे धन वृद्धि हेबा आरंभ होइजिबो। एहा छडा आपण जेउ भी कार्य करिवे सेही कार्य रे मध्य आपणकु सफलता प्राप्ति हेबो। आपणक जीवन को धन आसीबार समस्त मार्ग गुड़िक खोलीजिबो। तो आपण निश्चित भाबरे एही उपायटी को नवा वर्षर प्रथम दिन रे पालन करंतु। एबे आसंतु जानिबा तृतीय उपाय। तृतीय उपायटी हेउची धन आकर्षण करिबार महा उपाय। जदि आपण चाहुछंती जे आपणक जीवन रे एते धन आसु जे आपणकु केबे भी धनर अभाव न हेउ किंबा आपणक उपरे ऋण करज केबे न आसु तो एही छोटिया उपायटी को निश्चित भाबरे आपण नवा वर्षर प्रथम दिन रे पालन करंतु। आपण जदि नवा वर्ष दिन एही उपायटी पालन करूछंती तो यह निश्चित भाबरे आपणकर भाग्य को बदलाई देबो। आपणकर दुर्भाग्य को सौभाग्य रे बदलाई देबो। एही उपायटी को करिबा परे आपणको साक्षात माँ लक्ष्मीकर आशीर्वाद प्राप्ति हेबो। तो बंधु माने सेथि पय आपण माने नवा वर्ष दिन संध्या समय भल भाबरे धोईधाई होई जांतु। तापरे आपण एक शुद्ध वस्त्र परिधान करंतु, हलदिया रंगर हेउ किंबा लाल रंगर हेउ एवं सेही दिन आपण कोनोसे भी तामसिक भोजन करिवे नाही। तो आपण ए सब कार्य करि सारिबा परे आपण आपणकर पूजा घर को जातु एवं माँ लक्ष्मी सम्मुखरे आपण एक घीर दीप प्रज्वलन करंतु। तापरे माँ लक्ष्मी सम्मुखरे आपण एक लाल रंगर कपड़ा बिछाई दियंतु एवं सेही कपड़ा उपरे आपण 3टी लवंग, गोटे 1 टंकिया कॉइन एवं 1 मुठी धनिया रखि दियंतु। तापरे एही कपड़ा को भल भाबरे बांधी आपण एक पुटुली बनै दियंतु। तापरे सेही पुटुलीटी को निज हाथ रे धरी आपण माँ लक्ष्मीकर बीज मंत्र को 11 थर जप करंतु। माँ लक्ष्मीकर बीज मंत्र हेउची ओम महालक्ष्मी नमः। एही मंत्र को आपण 11 थर जप करंतु। आपण एपरि करिबा द्वारा सेही पुटुलीटी अभिमंत्रित होइजिबो। सेथिरे माँ लक्ष्मीकर आशीर्वाद रहिबो। तापरे सेही पुटुलीटी को आपण नै निजर धन रखुतिबा स्थान रे रखि दियंतु एवं माँ लक्ष्मी निकट रे आपण प्रार्थना करंतु जे हे माँ लक्ष्मी एही पुटुलीटी मो जीवन रे धन आकर्षण करिवार कार्य करू, मो गृह रे धन धान्यर अभिवृद्धि हेउ। एपरि प्रार्थना करी सेही पुटुलीटी को आपण निजर धन रखुतिबा स्थान रे रखि दियंतु। आपण चाहिले एहाको आपणकर व्यापार स्थल रे मध्य रखि पारिबे। आपण दुकान रो जेउठारे आपण टंका पैसा रखुचंती सेठारे मध्य आपण एहाको रखि पारिबे। एही उपायटी को जदि आपण सठिक भाबरे करिनियंती, विश्वासर सह भक्तिर सह करिनियंती तो देखिबे एही उपायटी को करिबा परे निश्चित भाबरे आपणक जीवन रे धन वृद्धि हेबा आरंभ होइजिबो। आपणकर व्यापार वाणिज्य रे उन्नति हेबो। आपण जेउ भी कार्य करिवे सेथिरे आपणको सफलता प्राप्ति हेबो। आपणको माँ लक्ष्मीकर आशीर्वाद प्राप्ति हेबो, जहा फलरे आपणक जीवन रे धन जनित समस्त समस्या गुड़िक दूर होइजिबो। तो बंधु माने निश्चित भाबरे एही उपाय गुड़िक मध्यरु कोनोसी गोटे उपाय आपण नवा वर्ष दिन पालन करंतु, कारण एही उपाय गुड़िक बहुत ही सहज किंतु बहुत चमत्कारी एवं प्रभावशाली। एवं आपण जदि विश्वासर सहित एवं भक्तिर सहित विधि विधान पूर्वक एही उपाय गुड़िक पालन करि नेउछंती तो निश्चित भाबरे